हेलो दोस्तों, स्वागत है हमारा मिनी ब्लॉग में। જોઈ લો અમે મશીન આવી ગયા, મશીન તો ચાલુ કરી લીધું હે। જોઈ લો મશીન તો ચાલુ કરી લીધું હવે। જોઈ લો કેનાલમાં કેટલું પાણી છે વાવડી ગયું। પછી ખવડાવી જાય સાણ એટલે હવે કેટલું પાણી છે। सूर्य ऊपर उगे पण आए तो पानी मुगे हमारे। साण खवरावा जाऊँ छे अंदर। चलो હવે साण खवरावा पड़ो। चलो खवरावा साण હવે अंदर जईने डोला मेला परी डोल जाती रही तो डोले बीजा नहीं है बधु जाए। लाठो लेवा जाऊँ पड़े ने अंदर से। आ तो ओडे नोड़ जाए सेवेरी थलवाणी आए। वो बच्चा कट गई भैया हट।